आ री भवानी वास कर। माँ मेरे घट के पर्दे खोल। हे री रसना पर वासा करो। तो माई शुद्ध शब्द मुख बोल। कलोई नगर के बीच में गुरु जी तुम करते हो वास। श्री राकेश कुमार सतगुरु मिले, गुरु जी के रहूं चरण का दास। फल, फल। आदर व मान सम्मान के योग जितने भी हमारे बड़े बुजुर्ग, नौजवान साथी, हमारी मातृशक्ति यहाँ पर आए हुए हैं, सभी को भास्कर बोहरिया और इस पार्टी की तरफ से हाथ जोड़कर नमस्कार, राम राम है। आपके बीच में हमारे गुरुजी आदरणीय श्री राकेश कलोइया एंड पार्टी आपके बीच में मनोरंजन के लिए बुलाए गए। जब तक हमारे भाई साहब दीपेंद्र सिंह हुड्डा यहाँ पर नहीं पहुँचते, आशा करते शांति का दान बनाए रखेंगे। और ये जितने भी मेरे भाई बाहर खड़े हैं, सभी से अनुरोध, भाई भीतर आके बैठो, आपके लिए बहुत जगह है यहाँ पर। न्यू कहते हैं, कोई भी काम शुरू करने से पहले भगवान को याद करना जरूरी होता है। सबसे पहले आप लोगों के बीच में एक भजन के कवि ने बताया, इंसान को अभिमान नहीं करना चाहिए, कदे भी घमंड नहीं करना चाहिए। जिसने भी घमंड करया, भगवान ने उसका अलग-अलग रूप में आके घमंड तोड़या। कवि ने अपनी रचना में कैसे क्या दर्शाया, अभिमान के बारे में क्या बताया भला? सुनने की बात, सुनने का भजन अपने ऊपर जरूर लागू करना चाहिए इंसान ने, घणा नहीं, थोड़ी बात जरूर। कैसे, क्या बताया भला? हाँ, हर ठीक नहीं ठीक नहीं अभिमान, एक दिन मर जागा। ठीक नहीं अभिमान, एक दिन मर जागा। रट राम सुबह शाम, रट राम सुबह शाम, हर भवसागर से तर जागा। ठीक नहीं अभिमान, एक दिन मर जागा। ओ, ठीक नहीं अभिमान, एक दिन मर जागा। रट राम सुबह शाम, रट राम सुबह शाम, तेरा भव गूंज तो नहीं बन रही ज्यादा, ठीक आ रही है कि ठीक नहीं अभिमान एक दिन मर जाएगा, रट राम सुबह शाम भव सागर से तर जाएगा। पहली कली में कवि ने सतयुग के बारे में लिख्या, सतयुग का जिक्र करया कि सतयुग में किसने घमंड करया और भगवान ने कुण सा रूप लेके उसका घमंड तोड़्या। क्या बताया? सतयुग में हिरणाकुश हो गए पूरे अभिमानी। नरसिंह रूप धार के हर ने ले ली जिंदगानी। सतयुग में हिरणाकुश हो गए पूरे अभिमानी। नरसिंह रूप धार के हर ने ले ली जिंदगानी। वो गया ना रहा, वो गया ना रहा। के घमंड करे ते सर जागा, ठीक नहीं अभिमान एक दिन मर जागा। ओ, ठीक नहीं अभिमान एक दिन मर जागा। रट राम सुबह शाम, रट राम सुबह शाम, मर भव सागर से तर जागा। ठीक नहीं अभिमान एक दिन मर जागा। हो, ठीक नहीं अभिमान एक दिन मर जागा। ओहो हो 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 हो। ओहो। दूसरी कली में कवि ने त्रेता युग के बारे में जिक्र करया। कैसे, क्या बताया भला? त्रेता युग में मुनि विसरवा था उसका जाया। लंका में राजा रावण ने कुणबा मरवाया। त्रेता युग में मुनि विसरवा था उसका जाया। लंका में राजा रावण ने कुणबा मरवाया। लागी हाथ सिया माँ, लागी हाथ सिया माँ। तेरा सुन सुन पेटा भर जागा, ठीक नहीं अभिमान एक दिन मर जागा। हो, ठीक नहीं अभिमान एक दिन मर जागा। रट राम सुबह शाम, रट राम सुबह शाम, अरे भवसागर से तर जागा। ठीक नहीं अभिमान एक दिन मर जागा। हो, ठीक नहीं अभिमान एक दिन मर जागा। दंत विक्र शिशुपाल कंस और जरासंध मर गए, डूब गए मझधार काल के चक्कर में घिर गए। दंत वक्र शिशुपाल कंस और जरासंध मर गए, डूब गए मझधार काल के चक्कर में घिर गए। कई करोड़ धन जोड़, कई करोड़ धन जोड़, उस बीसल की जूं धर जागा। ठीक नहीं अभिमान एक दिन मर जागा। हो, ठीक नहीं अभिमान एक दिन मर जागा। रट राम सुबह शाम, रट राम सुबह शाम, अरे भवसागर से तर जा। हो। आप लोगों के बीच में हमारे गुरुजी हरियाणा सरकार से जाट मेहर सिंह अवार्ड से सम्मानित आदरणीय श्री राकेश कलोइया आप लोगों के बीच में, एक बार जोरदार तालियों से इनका स्वागत करेंगे। राकेश कलोई जी। तर जागा। ठीक नहीं अभिमान, एक दिन मर जागा। ओ, ठीक नहीं अभिमान, एक दिन मर जागा। रटो राम सुबह शाम, रटो राम सुबह शाम, और भवसागर से तर जागा। ठीक नहीं अभिमान, ओ, ठीक नहीं अभिमान, एक दिन। हमारे भाई साहब महिपाल, इनका यूट्यूब चैनल हरियाणवी भजन ज्ञान, 100 रुपये से हमारा मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद। इतने प्यार से सुना, स्वाद आ गया तो ताऊ एक बार ताली बजा दो।